चल बोलो। जय जोहार संगवारी हो, हमन जाथन हे दे। कहाँ जात हे? कांदा लाए ला। हाँ? कांदा लाए ला। कांदा लाए ला, अउ ना दूध भी। दूध नहीं रे, कांदा है वो, दवाई, दवाई, अरे वाह। कांदा अउ दवाई। आज का तिहार है बेटा? हाँ? का तिहार है आज? हरेली। हरेली। हरेली तिहार है रे? हाँ। हरेली तिहार है रे आज? हाँ। हाँ, हाँ, तो नोनी खवाबो नहीं। अच्छा, अच्छा। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप जम्मो झन ला हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। अउ हमन ए दा हन दशपुर कांदा लेगे बा। त ये कहाँ रे गा? कहाँ रे हा? दवाई। दवाई, अरे सर, दवाई कथे। ये दे, ये देख सकत हो आप, खुले आम में दवाई बेचत हे। तो थारी में काबर रहत का? हाँ? वो थारी मोर हरे, रखो ला। अरे, ये है कहाँ के तुम मोटा? ये देखा, मैं दे दिया। चल कर मैं का जानूं मैं? ये में है, ये कर डरे हूँ गा, थारी त हाथ में धर डरे हूँ। त कुछ भी कांदा मांदा ल जोर देथे गा। ये दे संगवारी हो तो मैं हाँ ले डरे हूँ। अभी देखिए, कहा हिसाब से कांदा मन ल चोरो बोरो करत हे यार। ये हरे हमार गांव के गौठान, जिहाँ भयंकर टाइप के चीची दिख सकथे आप मन ले दे। चल गा। हाँ। Double triple. तो संगवारी हो, अभी अभी ये दे कांदा मांदा लेके मैं जात हूँ घर। और आज के हरेली तिहार बड़ सुग्घर जोरदार लगही तइसे लगत हे, काबर कि मौसम ह घलो 20-25 दिन हो गए करांजन टाइप के हावे, एकदम शांत शांत। काला कबे भैया, मतलब पानी वाले शांत हावे, दबा के गिरते छे। और फिलहाल तो मैं जात हूँ घर, तो चलते हैं घर कोती जाबो और हमर गाय मन ला लोंदी खवाबो। एदे संगवारी हो, नांगर वांगर सब धोए के चालू हो गए हे और धोवा धोवा के आज जात हे एदे। और बैल ह बहुत मुस्कुरात हे, आज हमारा तिहार है ऐसे करके। और इधर से अहू ह बस एक नग ला धोवास यार। अरे एक ठन ला धो का तहूँ एकदम विचित्र टाइप के। अभी संगवारी हो, एहे मतलब खोजत हूँ का कथे, ए सबे दे धोना हे ते सामग्री मन ला, ये दे। अउ नांगर ला खोजत हूँ, फिर नांगर ला कते कर रखे हूँ, ते भुला गे रहे हूँ, त अभी सुरता अइसे कि नांगर ला पेरा धरे त अंदर में चपका गे हे नांगर ह। त नांगर के ए साल दूध भात, एकरे मन के मजा रही, ये मन ह चीला मिला खाही अभी दबा के। त अभी ये मन ला धोना हे, मैं आ गे हूँ टंकी करा, टंकी में हवे पानी अउ अहू डहर हवे पानी ये दे डोली में। त प्लानिंग हो रहा है कि टंकी के पानी से, शुद्ध पानी से इसको धोया जाए ऐसे करके, क्योंकि इस साल तो दबा के पानी गिर रहा है। तो इनके मन के व्यवस्था बनाना संगवारी हो, देख सकत हो भयंकर सारा औजार हमारे यहाँ रखाए हवे हे। तो चलथन ये मन ला धोथन। भिड़े हो ये वाले बुता करे बा, हमारे एक ठो रापा गायब है, मोला नहीं दिखत हे कहाँ है ते। उसको कोई ले गया है बोल रहा है। तो रापा रापा हो गया, नांगर मन ह तो सब अंदर हो गई, तो नांगर का रिक्स नहीं पाल सकते। ये है साबर, मट्टी के संत तूने कर दिया कमाल। ये है बौसला। बौसला कहे का पूजा? बसला कहे, बसला। Sorry, sorry. भट्टा का कथे ते, ये हरे बस्ता ले लाहूं ते वाले टंगिया। खतरनाक। पानी गरम है। नहाने वाले लोग जाओ। तो संगवारी हो, हमर का जो सबसे ज्यादा मात्रा में टंगिया पाए जाथे। ये दे, ये दे। तो संगवारी हो, ये दे दवाई लाहों, तेला अभी हमन हा दूध पियात हन हमर गाय मन ला। वाह, कांदा मन तो खुद नहीं जाए भाई। नहीं जाए ना। हाँ। पी डालही? ओमे डाल दे। हाँ। ऐसे चल। ला, भाई, इधर। वही बहुत अकन बचे हे ड्यू हा, माउंटेन ड्यू। पीस ना। अरे वाह। आओ, ए, चंपा। अरे, का बात। यही पियथे का तबाही। ये हमारा छोटा डॉन। चादरा पे है। वो नी पीस हा, नी पीस हा। पीस, पीस, पीस। अब मजा आत हे। हवे एक कनिक। का बनाथस माही ते ह? रोटी। रोटी बनात हे? हाँ। देखा कहाँ हे वो? ये दे, ये दे। अरे। अउ ये काला खात हे वो? खजानी ला। अरे, खजानी धर के भिड़े हे। हाँ, हरेली तिहार रही तो। त आज तो हरेली ताय। आज तो हरेली तिहार हे। मोर मुड़ी में कोन हे? पानी तो टपके। अरे हो, अभी भी बनत हे, हमर यहाँ चीला बने के चालू हो गए तैयारी और पूजा भिड़े चीला बनाए बर एकदम खतरनाक टाइप के। वो आगी नहीं बरत कथे संगवारी हो, तो मैं आगी बारत हों दे। ये हरे हमर चूल्हा और ये हरे चीला बनाते हुए पूजा। हाँ। बहुत खुश हे, टुरी के मुँह में बहुत पानी आत, अइसे लगत मतलब और भूख आ गए हुआ। और ये, ओहो, हाँ, उसमें सीधा सीधा रहना चाहिए, हाँ। गोल कर, गोल कर। गोल कर, गोल कर, गोल कर। हाँ, एक नंबर। महूँ बना रहे हों संगवारी हो, तो मोर वाले ह चेपटा हो गिस हे। हाँ, इसमें पीछे पूरा तीरे तीर तेल। अब मेरे से रहा नहीं जा रहा, मैं जा रहा हूँ नहाने, पूजा पाठ करना है। काबर कि ये एक नंबर चीला। एती बैठे हे रामशीला, ये दे, ये दे, ये जय, जय। मिर्ची नहीं डारा रो। अउ भाई भिड़े हे डहन, ये दे, पिसान साने बर। अउ ए मन ह फिलहाल तो चीला झोरे के चालू कर रहे पापा अउ माही ह दोनों झन। हाँ। तो संगवारी हो, ये दे भिड़ गेंव मैं पूजा पाठ करे बर। आओ। मोला देखा बेटी, मोला देखा। हाँ। अच्छा, तो आज हमारे साथ जुड़े हैं कैमरामैन के रूप में माही, और ये माही ये है बेटा, ये है का कथे, पिसान वाले। जेमे सब गेड़ी बनाबे मोर पास। हैं? गेड़ी। हाँ, गेड़ी बनाहूँ बेटा। तब मैं चघूँ। हाँ, हाँ। अभी चघूँ फिर। अभी बनाबे तब चघूँ। अउ ती मोला देखात हस? हाँ। मैं दिखात हूँ? हाँ। हाँ, त मैं भिड़े हूँ संगवारी हो। अउ कैमरा में आज कोई नहीं है, त माही बिचारी भिड़ा दे हुए दे। न माही? हाँ, हाँ। उसने रख बेटा, उसने रख, हाँ। हाथ तो मत फेंक अब। त संगवारी हो, अभी हमन निकले हन चीला चघाए बर, अउ मैं, चंचल और माही। अउ माही एकदम खात हस बेटा तेहा। धीरे धीरे रेंगे करे। चिखला है ना रे, चिखला है रे। अउ अभी हमन शीतला माता के दुआरी करे ले निकलत हन। अउ इही करे डोली में जाबो अभी। धुरिया नहीं जान। ए वाले में आवो। माही, ये वाले में। ए दे, तुझे जान नहीं लगे ना। मस्त। कते वाले में? आराम से आबे, बड़ बिसल है यहाँ दे, मैं भी गिर जाए रहते हूँ। ठीक है। अउ संगवारी हो, ए दे पहुँच गए हमर डोली, जेहा, का कथे, परहा लगा रहे हैं, ते वाले डोली हरे, लेकिन पानी इतना भरा रही संगवारी हो, ते पूरा रिला गे रहिसे दे, ते ले दे काफी लाइन में आए हे बेचारा हे दे, दिखत हे आप मन ला। त इही वाले डोली में हमन आ हन, त अभी परहा लगाए चालू करबो। अरे, परहा लगा कथों का? थुथी मुथी, चीला चघा के चालू करबो अभी। Sorry, sorry. हव। हो, ए दे माही हा हुम देथे, जा हुम दे बेटा। हुम दे। हाँ, जय भगवान का। जय भगवान, जय सीताराम। जय सीताराम, हाँ। बने होए हे, धान होए सिक्का। बने धान होए कि बोल ना। बने धान होए। के लिए। हाँ, अउ तो चीला नी चघाए बेटा, चीला चघा, चीला ल टोर, चीला ल, हाँ, चीला ल टोर। ए दे, ए दे, ए दे, ए धर, ए दे, धर, ए दे। हाँ, चल हुम दे चीला के। हाँ, चीला के हुम दे हस? हाँ, चलो, ये चीला ल धर, खेत में फेंक। हाँ, फेंक, कोड़ा फेंक। हाँ। हो गे, चघा रे। हाँ। चल।